अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊँ आहियां शाहिद खोसो ऐं अवां ॾिसी रहिया आहियो शाहिद खोसो ब्लॉग यूट्यूब चैनल। ऐं यकीनन तव्हांखे एंटरटेन करण वारो आहियां। जी हाँ दोस्तों, अॼु तव्हां सोचींदा हूंदव त अॼु शाहिद बाग कहिड़ी नई ड्रामनि जे बारे में ॻाल्हि करण वारो आहे। दोस्तों, अॼु जेका मां तव्हां सां ॻाल्हि करण वारो आहियां ऐं जेका नई अपडेट तव्हांखे ॾियण वारो आहियां, यकीनन तव्हां उहा वीडियोज़ ही मुंहिंजी पूरी ॾिसी करे एंटरटेन थींदव ऐं यकीनन तव्हां कमेंट करण ते बि मजबूर थी वेंदव। ऐं तव्हांखे अॼु तव्हांजे कमेंटनि जा बि जवाब ॾींदुसि। जेका तव्हां कमेंट कया कल्ह, जेका कमेंट तव्हांजा आया अॼु, उन्हनि जा बि तव्हांखे जवाब ॾींदुसि। हिन वीडियो खे जे तव्हां आख़िर ताईं न ॾिसंदो दोस्तों, पोइ मां छा थो करे सघां। पोइ तव्हां खां हीअ अपडेट मिस थी वेंदी। तव्हां मर्ज़ी जा मालिक आहियो, पोइ तव्हां ॼाणियो तव्हांजो कमु ॼाणे। शाहिद खोसो ब्लॉग यूट्यूब चैनल तव्हांखे एंटरटेन कंदो आहे ऐं तव्हांखे तव्हांजी कम जी शइ ॿुधाईंदो आहे। जेका तव्हां सॼो ॾींहुं यूट्यूब ते सर्च कंदव, तव्हांखे असां हिकिड़े क्लिक में असांजे हिकिड़े वीडियोज़ में सॼी उहा शइ ज़ाहिर करे ऐं क्लियर ऐं डेट अपडेट ॾेई छॾींदा आहियूं। ख़ासि करे अॼु तव्हांखे मां जेका वीडियोज़ में ॿुधाइण वारो आहियां, उन वीडियो शुरू करण खां पहिरियों दोस्तों नंढड़ो अर्ज़ु आहे, इन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसो ऐं लाइक कयो, महिरबानी कयो हाणे इन खे लाइक कयो ऐं चैनल शाहिद खोसो ब्लॉग्स खे ज़रूरु सब्सक्राइब कयो ऐं असांजे वीडियोज़ खे शेयर कयो, जेतिरो थी सघे इन लिंक खे शेयर कयो पेज ते, ग्रुपनि में। हलूं था पंहिंजी अपडेट जी तरफ़ ऐं सुठा कमेंट बि ज़रूरु कजो। दोस्तों, पहिरीं ॻाल्हि जेका मूं कल्ह वीडियो अपलोड कई ऐं अॼु जेका ॻाल्हि आहे उहा थोरी मुख़्तलिफ़ आहे। दोस्तों, शूटिंग जी जेको असां ॾे तस्वीरूं आयूं आहिनि दुलाब जूं, ऐं अॼु तव्हांखे बहितरीनु मां ॻाल्हि ॿुधाइण वारो आहियां। कल्ह जेका शूटिंग थी आहे उन में कंहिंजी शूटिंग थी, कहिड़े अदाकार जी थी। परीं जेका शूटिंग थी मां तव्हांखे ॿुधायो आज़म मैंगल एक्शन में हुयो ऐं उनजी माउ बि उनखे ॾेखारी वई उन ड्रामे सीननि में, ऐं बंगले में ॾेखारियो वियो आज़म मैंगल खे। आज़म मैंगल जा 2 ॾींहं पहिरियों जेका सीन शॉट थिया ऐं कल्ह जेका शॉट थिया आहिनि उहे फरज़ंद मलिक खजू ऐं फरज़ंद मलिक जा खजू जा जेका दोस्त आहिनि उन्हनि जा सीन रिकॉर्ड कया विया आहिनि दुलाब ड्रामे में। ऐं दोस्तों, उन सां गॾु उहे ई फरज़ंद मलिक खजू जा दोस्त आहिनि ऐं जेका तव्हां ॾिठा हुया ज़हर ज़िंदगी ड्रामे में, उहे ई दोस्त हिन ड्रामे में बि वरी जेको आहे फरज़ंद मलिक खजू साहब जा, ऐं ओड़ी कॉमेडी करे रहिया आहिनि। उन्ही तरीक़े सां वरी हिते बि जेको आहे मथे में धूड़ विझी रहिया आहिनि। लेकिन इहा ॻाल्हि मां तव्हांखे कल्ह बि ॿुधाए छॾी, जेका अॼु ॻाल्हि आहे उहा तव्हांखे ॿुधाईंदो हलां। दोस्तों, अॼु जेका मां तव्हां खां ॻाल्हि शेयर करण वारो आहियां त यानी फरज़ंद मलिक खजू साहब जा कल्ह सीन रिकॉर्ड कया विया ऐं जेका ज़फ़र जिसकानी जी घरवारी हुई ज़हर ज़िंदगी में, यानी आचर जी जेका घरवारी हुई, तव्हांखे यादि हूंदो जेको आचर खे ज़हर ॾेई मारे छॾियो हुई आचर जे मामे सां गॾिजी करे पंहिंजे पीउ सां। उहा ई जेका छोकिरी आहे उहा हिते फरज़ंद मलिक खजू जी घरवारी जो किरदारु अदा करे रही आहे। फरज़ंद मलिक खजू रोमांटिक सीन बि कल्ह रिकॉर्ड कराया दुलाब ड्रामे जा ऐं पंहिंजे घर यानी जो ॾेखारियो वियो फरज़ंद मलिक खजू जो, उते मतिलबु सीन रिकॉर्ड कया विया। लेकिन मूंखे घर यादि अची वियो उहो ई आहे जेको दोस्तों तव्हां ॾिठो जिथे ग़ुलाम कब्ज़ो कयो हुयो ज़हर ज़िंदगी में, जिते ओठे वारनि जी जॻह ते घणो करे ई उहो ई घर ॾेखारियो वञे थो। उते फरज़ंद मलिक खजू साहब जा सीन रिकॉर्ड कया विया, उनजो पीउ बि ॾेखारियो वियो ऐं उनजो जेकी घरवारी ऐं उन सां गॾु बहितरीनु सीन रिकॉर्ड कया विया। फरज़ंद मलिक खजू ॾाढो रोमांटिक में हुयो, मश्करी में मूड में बि हुयो ऐं ॿिया फरज़ंद मलिक खजू जा 2 सीन रिकॉर्ड कया विया जिते धूड़ मथे में हिक ॿिए खे विझनि था। कमू सां गॾु, कमू जो यादि आहे तव्हांखे, साईं निसार शाह जो, यानी ज़हर ज़िंदगी में जो कमदार हो जेको माल चारींदो हो, वरी फरज़ंद मलिक खजू सां धूड़ मिट्टी में विझंदा हुया ऐं जंहिंखे राणे ऐं रबनि कुटको ॾिनो हुयो त मतां तूं असांजो माल पोख में भिलाए, उन खां पहिरियों तोखे कुटको ॾेई छॾियऊं, पोइ तूं माल असांजो पोख में न वेंदे। अहिड़े हिसाब सां मश्करी हुई। हिन में बि अहिड़े क़िस्म जी साॻी मश्करी आहे, मिलंदी जुलदी ज़हर ज़िंदगी वारी मश्करी आहे। कल्ह इहे सीन रिकॉर्ड कया विया फरज़ंद मलिक खजू जा। कल्ह जेका बि शूटिंग थी आहे फरज़ंद मलिक खजू ते थी वई आहे। अॼु जी शूटिंग जेका हले थी उहा वरी अपडेट शाम थी असां वटि अची वेंदी ऐं सुभाणे वारी वीडियो में वरी उहा तव्हांखे असां ॿुधाए छॾींदासीं त अॼु वरी कंहिंजा सीन रिकॉर्ड कया विया आहिनि दुलाब ड्रामे में। दुलाब ड्रामे में दोस्तों हर अदाकार जा जेका सीन रिकॉर्ड थी रहिया आहिनि उहे तव्हां असां शेयर कंदा वञूं था। बाबा अॼु हीअ सीन रिकॉर्ड थियो, अॼु हीअ सीन रिकॉर्ड थियो। अहिड़े हिसाब सां हर अदाकार जो सीन तव्हां सां शेयर कयूं था, को बि नथा लिकायूं, तव्हांखे अपडेट कयूं था। यकीनन 5 साल या 4 साल या 3 साल तव्हां पोइना यादि कयो जॾहिं तव्हां सिंधी ड्रामा ॾिसंदा हुयो, तॾहिं हीअ यूट्यूब चैनल असांजा बि हुया। लेकिन तव्हांखे अहिड़ी अपडेट अॻे न मिलंदी हूंदी जेका हाणे असां तव्हांखे पल पल जी ॿुधायूं था। हीअ दुलाब जी शूटिंग थिए थी, हिन ड्रामे चंड ग्रहण फलाणो टीरो मटीरो। अॼुकल्ह एतिरो तेज़ी अची वई आहे, तव्हांखे असां अॻे ई ॿुधायूं था त हीअ थी रहियो आहे, हू थी रहियो आहे। लेकिन 8-10 साल जा 4-5 साल पोइना वञो
कंहिंखे का ख़बर न पवंदी कॾहिं कहिड़ो ड्रामो अचे थो कॾहिं अचे थो जे ईंदो हुयो त पोइ ख़बर पवंदी पोइ इन शइ जो इंतज़ारु थींदो लेकिन हिकु हिकु सीन हिकु हिकु शूटिंग न ॾेखारी वेंदी हूंदी। हाणे असां तव्हां सां अॻे शेयर कंदा आहियूं। हाणे सोशल मीडिया जो दौरु आहे। हाणे डायरेक्टर पाण असांजे पिक्चर व्हाट्सअप कंदा आहिनि पाण ॿुधाईंदा आहिनि असांजे ड्रामे खे जेतिरो थी सघे वायरल कयो ऐं असांजे ड्रामे जूं ही ॻाल्हियूं ॿुधायो ही सीन ॿुधायो ऐं असां सुठी शइ खे प्रमोट कंदा आहियूं। जंहिं शइ जी ग़लति हूंदो आहे उहो मां अॻे ई उन खे कट करे छॾींदो आहियां या तव्हांखे ॿुधाईंदो आहियां ड्रामे में ही कमु ग़लति कयो वियो आहे। हक़ीक़त में दोस्तो असां सभिनी खे हिकु जेतिरो ॾिसंदा आहियूं ऐं सुठी शइ जी तारीफ़ कंदा आहियूं ग़लति शइ जी ग़लति ॻाल्हि ज़ाहिर कंदा आहियूं। ऐं चंड ग्रहण हाणे 10 तारीख़ आहे दोस्तो तव्हां मुंहिंजो जेको वीडियो ॾिसी रहिया आहियो यकीनन 10 तारीख़ ते ॾिसी रहिया आहियो ठीकु आहे। ऐं दोस्तो चंड ग्रहण अॼु जी तारीख़ ॾिनी वई घणो करे हिन टाइम चंड ग्रहण जे तव्हां जंहिं टाइम ॾिसी रहिया आहियो सुबुह जे टाइम मुंहिंजो वीडियो या तव्हां शाम जो ॾिसी रहिया हूंदो या अञा ताईं चंड ग्रहण अची वियो हूंदो या अञा ताईं न आयो हूंदो यानी अॼु 10 तारीख़ खां पोइ अचिणो आहे चंड ग्रहण। जे मुंहिंजी वीडियो तव्हां ॾिसी रहिया आहियो चंड ग्रहण जी क़िस्त बि तव्हां ॾिठी हूंदी जे न ॾिठी आहे त थोरी देरि इंतज़ारु कयो जे ॾिठी आहे त पोइ उन जी जेका मतिलबु तव्हांखे कुझु जेको कुझु सम्झ में आयो ड्रामो वणियो या न वणियो उहो कमेंट में बॉक्स में क़ीमती राय पंहिंजी ज़रूरु ॾियो त तव्हांखे चंड ग्रहण में ड्रामे में केतिरो मज़ो आयो। उहा असां वरी अॻे की वीडियो में शामिलु कंदासीं ऐं असां बि खे बि इंतज़ारु आहे असां बि ॾिसंदासीं चंड ग्रहण खे उहा बि वरी तव्हांखे ॿुधाईंदासीं चंड ग्रहण केतिरो कामयाबु ड्रामो आहे। तव्हां बि उहा शइ जेको आहे न ज़रूरु कमेंट सेक्शन में लिखी चंड ग्रहण जी क़िस्त ॾिसो पहिरियों पोइ ज़रूरु असांजी वीडियो जे हेठां अची कमेंट कयो ऐं पोइ असां जेको आहे न यकीनन तव्हांजा कमेंट शामिलु कंदासीं अहिड़ी का ॻाल्हि न आहे। ऐं दोस्तो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हर माण्हू जी पंहिंजी जेका राय हूंदी आहे तव्हांजी पंहिंजी राय असांजी पंहिंजी राय आहे लेकिन असांजी राय इनशाला तव्हांखे वणंदी ऐं तव्हां जे अगरि असांजी वीडियो ते आया हो त पक एंटरटेन थींदव ऐं ख़ाली न मोटी वेंदव। अॼु तव्हांजा मां पहिरियों कमेंट कुझु शामिलु करे वठां दोस्तनि जेका सुवाल कया उनजो जवाबु ॾेई वठां बाद में जेको आहे दोस्तो वरी ॿी ॻाल्हि बि तव्हां शेयर कंदुमि। दोस्तो अॼु हिकिड़ो जेको आहे राजा अली अबड़ो साहब कमेंट कयो आहे अदा असांखे दुलाब ड्रामे जो इंतज़ारु आहे कॾहिं हलायो वेंदो या हलायो असांखे वॾो इंतज़ारु आहे। जेको आहे राजा साहब अबड़ो साहब जेको आहे मुंहिंजे हथ में न आहे पंहिंजे टाइम ते हलंदो सही बाक़ी इहा एंटरटेन असां कंदा था अचूं यकीन अॻिते बि कंदा ईंदासीं। हाणे जेको आहे ॿिया कमेंट आहिनि मां उहे पढ़ी वठां उहे कमेंट बि मां तव्हांखे ॿुधायां थो पियो जेको आहे जंहिंजा बि कमेंट आया आहिनि मां उहे शामिलु करे वठां ऐं जेको आहे तव्हांजे साम्हूं हिकिड़ो कमेंट बि जेको आहे कंहिंजो ख़ाली न वेंदो। ऐं दोस्तो ॿियो ख़ालिद तुनिए जेको आहे बिलाल शेख कमेंट कयो आहे अब्बास गुल दुलाब ड्रामे में आहे महिरबानी करे ॿुधायो। अदा दुलाब ड्रामे में अब्बास गुल मुंहिंजे ख़्याल में न आहे इरफान शेख आहे घणो कर ऐं जेको आहे ऐं ॿियो जेको आज़म मिंगल आहे दुलाब ड्रामे में मुंहिंजे ख़्याल में अब्बास गुल न आहे मूं लिस्ट ज़ाहिर बि कई जो सीन अञा कोई अहिड़ो ख़ासि रिकॉर्ड न आहे थियो। राजा भट्टी जूं महिरबानियूं दिलि मोकिलिया अथई ऐं ॿिए दोस्त मोकिलिया महिरबानियूं अदा कमेंट वीडियो शामिलु करण लाइ इहो मुंहिंजे ख़्याल में असगर थेबो साहबु आहे शायदि तव्हांजो यूट्यूब चैनल सभु मां सब्सक्राइब करे छॾिया आहिनि ॿिन्ही खे सब्सक्राइब करे छॾियो आहे। जी हा दोस्तो बिल्कुलु असांजा काफ़ी यूट्यूब चैनल ते मां कमु करे रहियो आहियां हर चैनल ते मुख़्तलिफ़ कमु आहे तव्हांजो वॾी महिरबानी तव्हां सब्सक्राइब कया ऐं तव्हां घुरो था कराची वारो असद कुरैशी जो एड्रेस हक़ीक़त पुछो असद कुरैशी जो कराची वारो एड्रेस मूंखे मालूम न आहे जे मूंखे मालूम थियो त मां तव्हां सां ॿी वीडियो में ज़रूरु शेयर कंदुसि या तव्हांखे पर्सनल ते ॾेई छॾींदुसि। तव्हांखे वॾी ख़्वाहिश आहे असद कुरैशी सां मिलण जी त तव्हां लिखियो आहे तव्हां उनजा वॾा प्रस्तार आहियो वॾियूं महिरबानियूं थी सघे थो वीडियो असद कुरैशी वटि पुॼी वेंदी ऐं असगर थियो साहब थी सघे थो उहो बि तव्हांजो कमेंट ॿुधी वठे छाजे करे हीअ असांजो चैनल सभिनी वटि सब्सक्राइब थियल आहे। ऐं अॻिते कमेंट ॾिसूं था राशिद जेको आहे सेठाणी कमेंट कयो आहे ज़हर ज़िंदगी में जेको अब्बास जो किरदारु कयो हो उहो आहे दुलाब में या न। जी हाँ दोस्तो उहो आहे उन खे मां शूटिंग में ॾिठो आहे जंहिं अब्बास जो किरदारु अदा कयो ज़हर ज़िंदगी में उहो यकीनन आहे तव्हां दिलि जाए कयो। ऐं ॿियो वरी काफ़ी वली मोहम्मद सोमरे कमेंट कयो आहे अस्सलाम वालेकुम वली मोहम्मद मटियारी खां कमेंट कयो आहे वालेकुम सलाम। ऐं इहे दोस्तनि जा कमेंट आहिनि जेका मां शामिलु कंदो थो वञा ऐं असगर थेबे साहब लिखियो आहे ग़लति कमेंट जाहिल बग़ैर ऐं बेवकूफ़ ॼट कंदा आहिनि। इहो कल्ह कमेंट बि मूं शामिलु कयो महिरबानियूं असगर थेबो साहब वॾियूं महिरबानियूं। ऐं दोस्तो इहे हुया कमेंट जेका मां कल्ह वारा मां अॼु तव्हां सां शेयर करे छॾिया यकीनन तव्हांजा जवाब तव्हांखे मिली विया हूंदा।
ऐं जेका हाणे कमेंट तव्हां कंदो सुभाणे वारी वीडियो में उहे मिलंदा तव्हांखे जवाब। जेका बि तव्हांजे खे ॻाल्हि ज़हन में घुमे थी उहा कमेंट में ज़रूरु लिखो। इंशाअल्लाह उन जो जवाबु मां ॾींदुसि, सभिनी खे ॾींदुसि। ऐं ईअं न सो मां उहो यूट्यूबर न आहियां जो मां पंहिंजे सब्सक्राइबरनि खे इग्नोर कयां। उहे ॿिया यूट्यूबर हूंदा आहिनि पंहिंजे सब्सक्राइबरनि खे जवाबु न ॾींदा। उहे जेको आहे न हिकु एटीट्यूड रखंदा आहिनि। असां में एटीट्यूड न आहे भाउ। असां छाजे करे हेठों आस्ते आस्ते अलाह शुक्र आहे हिते आया आहियूं। हिते पुॼाइण वारा बि तव्हां आहियो, तव्हांजूं वॾियूं महिरबानियूं। ऐं असां तव्हांखे अगरि अहमियत न ॾींदासीं त ॿियो कंहिंखे ॾींदासीं। तव्हां सुठा कमेंट कंदा कयो। जेका बि तव्हांजो सुवाल जवाबु हूंदो मां अॻी वीडियो में वरी उहो ॾेई छॾींदुसि जवाबु। ऐं यकीनन मुंहिंजी बिजली मथां लाइट बि हली वई आहे, हाणे पघर स्टार्ट थी विया आहिनि। ऐं हीअ तव्हां ॾिसी रहिया हूंदो तव्हांजे वीडियो दोस्तो हेसी ताईं ॾिठो आहे। तव्हांजूं वॾियूं महिरबानियूं। उमेदु आहे वीडियो तव्हांखे सुठो लॻो हूंदो। महिरबानी करे चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो, लाइक करे छॾियो शाहिद खुशो व्लॉग खे। पोइ बि 5 ग्रुपनि ताईं सेंड कयो, फेसबुक ते सेंड कयो। वीडियो खे बि अगरि डाउनलोड करे सेंड करे सघो था फेसबुक ID पंहिंजी ते, तव्हांजी वॾी महिरबानी थींदी। ऐं जेतिरो थी सघे असांजी हौसला अफ़ज़ाई कयो। इहा तव्हांजो लाइक मिलंदो आहे या कमेंट मिलंदा आहिनि, असांजी इहो हौसला अफ़ज़ाई थींदी आहे। इन में असांखे को पैसा न आहिनि मिलंदा, बसि हौसला अफ़ज़ाई लाइ चवंदा आहियूं तव्हांखे। बाक़ी जेको अगरि पेमेंट वग़ैरह ईंदी आहे त यूट्यूब खां ईंदी आहे। उहो वरी जेको आहे कमेंट ऐं लाइक त न ईंदी आहे। माण्हू कंहिं सोचींदा आहिनि लाइक कंदासीं त इन खे इहे पैसा इन ॾींहुं हलिया वेंदा, साड़ कंदा आहिनि। बाबा लाइक करण सां पैसा न आहिनि मिलंदा, कमेंट करण सां बि न आहिनि मिलंदा। इहा हौसला अफ़ज़ाई थींदी आहे असांजी। उहो पेमेंट यूट्यूब पंहिंजी तरफ़ां अलॻि ॾींदो आहे असांखे। ऐं मिलंदासीं दोस्तो नेक्स्ट वीडियो में। हाणे मूंखे ॾींदा इजाज़त। ऐं असांजे शाहिद खुशो व्लॉग यूट्यूब चैनल खे दिलि में रखंदा ऐं असांजे जेको आहे शाहिद खुशो खे दुआनि में यादि रखंदा ऐं ज़हन में यादि रखंदा। मिलंदासीं ॿी क़िस्त में। अल्लाह हाफ़िज़। अस्सलाम वालेकुम दोस्तो, आऊं आहियां शाहिद खुशो ऐं अवां ॾिसी रहिया आहियो शाहिद खुशो व्लॉग यूट्यूब चैनल। ऐं यकीनन तव्हांखे एंटरटेन करण वारो आहियां। जी हाँ दोस्तो, अॼु तव्हां सोचींदा हूंदव त अॼु शाहिद भाउ कहिड़ी नई ड्रामनि जे बारे में ॻाल्हि करण वारो आहे। दोस्तो अॼु जेका मां तव्हां सां ॻाल्हि करण वारो आहियां ऐं जेका नई अपडेट तव्हांखे ॾियण वारो आहियां, यकीनन तव्हां उहा वीडियोज़ ही मुंहिंजी पूरी ॾिसी करे एंटरटेन थींदव ऐं यकीनन तव्हां कमेंट करण ते बि मजबूर थी वेंदव। ऐं तव्हांखे अॼु तव्हांजे कमेंटनि जा बि जवाबु ॾींदुसि। जेका तव्हां कमेंट कया कल्ह, जेका कमेंट तव्हांजा आया अॼु उन्हनि जा बि तव्हांखे जवाबु ॾींदुसि। हिन वीडियो खे जे तव्हां आख़िर ताईं न ॾिसंदो दोस्तो पोइ मां छा थो करे सघां। पोइ तव्हां खां हीअ अपडेट मिस थी वेंदी। तव्हां मर्ज़ी जा मालिक आहियो, पोइ तव्हां ॼाणियो तव्हांजो कमु ॼाणे। शाहिद खुशो व्लॉग यूट्यूब चैनल तव्हांखे एंटरटेन कंदो आहे ऐं तव्हांखे तव्हांजी कम जी शइ ॿुधाईंदो आहे। जेका तव्हां सॼो ॾींहुं यूट्यूब ते सर्च कंदव तव्हांखे असां हिकिड़े क्लिक में असांजे हिकिड़े वीडियोज़ में सॼी उहा शइ ज़ाहिर करे ऐं क्लियर ऐं डेट अपडेट ॾेई छॾींदा आहियूं। ख़ासि करे अॼु तव्हांखे मां जेका वीडियोज़ में ॿुधाइण वारो आहियां। और वीडियो शुरू करण खां पहिरियों दोस्तो नंढड़ो अर्ज़ु आहे, इन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसो ऐं लाइक कयो, महिरबानी कयो हाणे इन खे लाइक कयो। ऐं चैनल शाहिद खुशो व्लॉग खे ज़रूरु सब्सक्राइब कयो ऐं असांजे वीडियोज़ खे शेयर कयो। जेतिरो थी सघे इन लिंक खे शेयर कयो पेज ते, ग्रुपनि में। हलूं था पंहिंजी अपडेट जी तरफ़ ऐं सुठा कमेंट बि ज़रूरु कजो। दोस्तो पहिरीं ॻाल्हि जेका मूं कल्ह वीडियो अपलोड कई ऐं अॼु जेका ॻाल्हि आहे उहा थोरी मुख़्तलिफ़ आहे। दोस्तो शूटिंग जी जेको असांजे तस्वीरूं आयूं आहिनि दुलाब जूं, ऐं अॼु तव्हांखे बहितरीनु मां ॻाल्हि ॿुधाइण वारो आहियां। कल्ह जेका शूटिंग थी आहे उन में कंहिंजी शूटिंग थी, कहिड़े अदाकार जी थी। परीं जेका शूटिंग थी मां तव्हांखे ॿुधायो आज़म मैंगल एक्शन में हुयो ऐं उनजी माउ बि उनखे ॾेखारी वई उन ड्रामे सीननि में। ऐं बंगले में ॾेखारियो वियो आज़म मैंगल खे। आज़म मैंगल जा 2 ॾींहं पहिरियों जेका सीन शॉट थिया ऐं कल्ह जेका शॉट थिया आहिनि उहे फरज़ंद मलिक खजू ऐं फरज़ंद मलिक जा खजू जा जेका दोस्त आहिनि उन्हनि जा सीन रिकॉर्ड कया विया आहिनि दुलाब ड्रामे में। ऐं दोस्तो उन सां गॾु उहे ई फरज़ंद मलिक खजू जा दोस्त आहिनि ऐं जेका तव्हां ॾिठा हुया ज़हर ज़िंदगी ड्रामे में, उहे ई दोस्त हिन ड्रामे में बि वरी जेको आहे फरज़ंद मलिक खजू साहिब जा ऐं ओड़ी कॉमेडी करे रहिया आहिनि। उन तरीक़े सां वरी हिते बि जेको आहे मथे में धूड़ विझी रहिया आहिनि। लेकिन इहा ॻाल्हि मां तव्हांखे कल्ह बि ॿुधाए छॾी। जेका अॼु ॻाल्हि आहे उहा तव्हांखे ॿुधाईंदो हलां। दोस्तो अॼु जेका मां तव्हां ॻाल्हि शेयर करण वारो आहियां त यानी फरज़ंद मलिक खजू साहिब जा कल्ह सीन रिकॉर्ड कया विया ऐं जेका ज़फ़र जिसकाणी जी घरवारी हुई ज़हर ज़िंदगी में, यानी आचर जी जेका घरवारी हुई, तव्हांखे यादि हूंदो जेको आचर खे ज़हर ॾेई मारे छॾियो हुई आचर जे मामे सां गॾिजी करे पंहिंजे पीउ सां। उहा ई जेका छोकिरी आहे उहा हिते फरज़ंद मलिक खजू जी घरवारी जो किरदारु अदा करे रही आहे। फरज़ंद मलिक खजू रोमांटिक सीन बि कल्ह रिकॉर्ड कराया दुलाब ड्रामे जा
ऐं पंहिंजे घर यानी जो ॾेखारे वियो फरज़ंद मलिक खजू जो उते मतिलबु सीन रिकॉर्ड कया हुआ। लेकिन मूंखे घर यादि अची वियो उहो ई आहे जेको दोस्तो तव्हां ॾिठो जिथे ग़ुलाम कब्ज़ो कयो हुयो ज़हर ज़िंदगी में, जिते ओठे वारनि जी जॻह ते घणो करे ई उहो ई घर ॾेखारियो वञे थो। उते फरज़ंद मलिक खजू साहिब जा सीन रिकॉर्ड कया विया, उनजो पीउ बि ॾेखारियो वियो ऐं उनजो जेकी घरवारी ऐं उन सां गॾु बहितरीनु सीन रिकॉर्ड कया हुआ। फरज़ंद मलिक खजू ॾाढो रोमांटिक में हुयो, मश्करी में मूड में बि हुयो। ऐं ॿिया फरज़ंद मलिक खजू जा ॿाहिरि सीन रिकॉर्ड कया हुआ जिते धूड़ मथे में हिक ॿिए खे विझनि था कमू सां गॾु। कमू जो यादि आहे तव्हांखे साईं निसार शाह जो, यानी ज़हर ज़िंदगी में जो कमदार हो जेको माल चारींदो हो, वरी फरज़ंद मलिक खजू सां धूड़ मिट्टी में विझंदा हुआ ऐं जंहिंखे राणे ऐं रबनि कुटको ॾिनो हुयो त मतां तो असां माल पोख में भिलाए, उन खां पहिरियों तोखे कुटको ॾेई छॾियऊं, पोइ तो माल असांजो पोख में न वेंदे। अहिड़े हिसाब सां मश्करी हुई। हिन में बि अहिड़े क़िस्म जी साॻी मश्करी आहे, मिलंदी जुलदी ज़हर ज़िंदगी वारी मश्करी आहे। कल्ह इहे सीन रिकॉर्ड कया विया फरज़ंद मलिक खजू जा। कल्ह जेका बि शूटिंग थी आहे फरज़ंद मलिक खजू ते थी वई आहे। अॼु जी शूटिंग जेका हले थी उहा वरी अपडेट शाम थी असां वटि अची वेंदी ऐं सुभाणे वारी वीडियो में वरी उहा तव्हांखे असां ॿुधाए छॾींदासीं त अॼु वरी कंहिंजा सीन रिकॉर्ड कया विया आहिनि दुलाब ड्रामे में। दुलाब ड्रामे में दोस्तो हर अदाकार जा जेका सीन रिकॉर्ड थी रहिया आहिनि उहे तव्हां असां शेयर कंदा वञूं था। बाबा अॼु हीउ सीन रिकॉर्ड थियो, अॼु हीउ सीन रिकॉर्ड थियो। अहिड़े हिसाब सां हर अदाकार जो सीन तव्हां सां शेयर कयूं था, को बि नथा लिकायूं, तव्हांखे अपडेट कयूं था। यकीननि 5 साल या 4 साल या 3 साल तव्हां पोयां यादि कयो जॾहिं तव्हां सिंधी ड्रामा ॾिसंदा हुयो, तॾहिं हीअ यूट्यूब चैनल असांजा बि त हुया, लेकिन तव्हांखे अहिड़ी अपडेट अॻे न मिलंदी हूंदी जेका हाणे असां तव्हांखे पल पल जी ॿुधायूं था। हीअ दुलाब जी शूटिंग थिए थी, हिन ड्रामे चंड ग्रहण फलाणो टीरो मटीरो। अॼुकल्ह एतिरो तेज़ी अची वई आहे तव्हांखे असां अॻे ई ॿुधायूं था त हीअ थी रहियो आहे, हू थी रहियो आहे। लेकिन 8-10 साल जा 4-5 साल पोयां वञो, कंहिंखे का ख़बर न पवंदी कॾहिं कहिड़ो ड्रामो अचे थो, कॾहिं अचे थो। जे ईंदो हुयो त पोइ ख़बर पवंदी, पोइ इन शइ जो इंतज़ारु थींदो। लेकिन हिकु सीन हिकु शूटिंग न ॾेखारी वेंदी हूंदी। हाणे असां तव्हां सां अॻे शेयर कंदा आहियूं। हाणे सोशल मीडिया जो दौरु आहे, हाणे डायरेक्टर पाण असांजे पिक्चर व्हाट्सअप कंदा आहिनि, पाण ॿुधाईंदा आहिनि असांजे ड्रामे खे जेतिरो थी सघे वायरल कयो ऐं असांजे ड्रामे जूं हीअ ॻाल्हियूं ॿुधायो, हीअ सीन ॿुधायो ऐं असां सुठी शइ खे प्रमोट कंदा आहियूं। जंहिं शइ जी ग़लति हूंदो आहे उहो मां अॻे ई उन खे कट करे छॾींदो आहियां या तव्हांखे ॿुधाईंदो आहियां ड्रामे में हीअ कमु ग़लति कयो वियो आहे। हक़ीक़त में दोस्तो असां सभिनी खे हिकु जेतिरो ॾिसंदा आहियूं ऐं सुठी शइ जी तारीफ़ कंदा आहियूं, ग़लति शइ जी ग़लति ॻाल्हि ज़ाहिर कंदा आहियूं। ऐं चंड ग्रहण हाणे 10 तारीख़ आहे दोस्तो, तव्हां मुंहिंजो जेको वीडियो ॾिसी रहिया आहियो यकीननि 10 तारीख़ ते ॾिसी रहिया आहियो, ठीकु आहे। ऐं दोस्तो चंड ग्रहण अॼु जी तारीख़ ॾिनी वई, घणो करे हिन टाइम चंड ग्रहण जे तव्हां जंहिं टाइम ॾिसी रहिया आहियो सुबुह जे टाइम मुंहिंजो वीडियो, या तव्हां शाम जो ॾिसी रहिया हूंदो, या अञा ताईं चंड ग्रहण अची वियो हूंदो या अञा ताईं न आयो हूंदो। यानी अॼु 10 तारीख़ खां पोइ अचिणो आहे चंड ग्रहण। जे मुंहिंजी वीडियो तव्हां ॾिसी रहिया आहियो, चंड ग्रहण जी क़िस्त बि तव्हां ॾिठी हूंदी। जे न ॾिठी आहे त थोरी देरि इंतज़ारु कयो, जे ॾिठी आहे त पोइ उन जी जेका मतिलबु तव्हांखे कुझु सम्झ में आयो, ड्रामो वणियो या न वणियो, उहो कमेंट बॉक्स में क़ीमती राय पंहिंजी ज़रूरु ॾियो त तव्हांखे चंड ग्रहण में ड्रामे में केतिरो मज़ो आयो। उहा असां वरी अॻे की वीडियो में शामिलु कंदासीं ऐं असां बि खे बि इंतज़ारु आहे, असां बि ॾिसंदासीं चंड ग्रहण खे, उहा बि वरी तव्हांखे ॿुधाईंदासीं चंड ग्रहण केतिरो कामयाबु ड्रामो आहे। तव्हां बि उहा शइ जेको आहे न ज़रूरु कमेंट सेक्शन में लिखी चंड ग्रहण जी क़िस्त ॾिसो पहिरियों, पोइ ज़रूरु असांजी वीडियो जे हेठां अची कमेंट कयो ऐं पोइ असां जेको आहे न यकीननि तव्हांजा कमेंट शामिलु कंदासीं, अहिड़ी का ॻाल्हि न आहे। ऐं दोस्तो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हर माण्हू जी पंहिंजी जेका राय हूंदी आहे, तव्हांजी पंहिंजी राय आहे, असांजी पंहिंजी राय आहे, लेकिन असांजी राय इंशाअल्लाह तव्हांखे वणंदी ऐं तव्हां जे अगरि असांजी वीडियो ते आया हो त पक एंटरटेन थींदव ऐं ख़ाली न मोटी वेंदव। अॼु तव्हांजा मां पहिरियों कमेंट कुझु शामिलु करे वठां, दोस्तनि जेका सुवाल कया उनजो जवाबु ॾेई वठां, बाद में जेको आहे दोस्तो वरी ॿी ॻाल्हि बि तव्हां शेयर कंदुमि। दोस्तो अॼु हिकिड़ो जेको आहे राजा अली अबड़ो साहब कमेंट कयो आहे, अदा असांखे दुलाब ड्रामे जो इंतज़ारु आहे, कॾहिं हलायो वेंदो या हलायो, असांखे वॾो इंतज़ारु आहे। जेको आहे राजा साहब अबड़ो साहब जेको आहे मुंहिंजे हथ में न आहे, पंहिंजे टाइम ते हलंदो सही, बाक़ी इहा एंटरटेन असां कंदा था अचूं, यकीन अॻिते बि कंदा ईंदासीं। हाणे जेको आहे ॿिया कमेंट आहिनि मां उहे पढ़ी वठां, उहे कमेंट बि मां तव्हांखे ॿुधायां थो पियो, जेको आहे जंहिंजा बि कमेंट आया आहिनि मां उहे शामिलु करे वठां ऐं जेको आहे तव्हांजे साम्हूं हिकिड़ो कमेंट बि जेको आहे कंहिंजो ख़ाली न वेंदो। ऐं दोस्तो ॿियो ख़ालिद तुनिए जेको आहे अबा न
बिलाल शेख कमेंट कयो अब्बास गुल दुलाब ड्रामे में आहे, महिरबानी करे ॿुधायो। अदा दुलाब ड्रामे में अब्बास गुल मुंहिंजे ख़्याल में नाहे, इरफान शेख आहे घणो कर ऐं जेको आहे ऐं ॿियो जेको आज़म मिंगल आहे। दुलाब ड्रामे में मुंहिंजे ख़्याल में अब्बास गुल नाहे। मूं लिस्ट ज़ाहिर बि कई जो सीन अञा कोई अहिड़ो ख़ासि रिकॉर्ड नाहे थियो। राजा भट्टी जूं महिरबानी दिलि मोकिलिया अथई ऐं ॿिए दोस्त मोकिलिया महिरबानियूं अदा कमेंट वीडियो शामिल करण लाइक़। इहो मुंहिंजे ख़्याल में असगर थेबो साहब आहे। शायदि तव्हांजो यूट्यूब चैनल सभु मां सब्सक्राइब करे छॾिया आहिनि, ॿिन्ही खे सब्सक्राइब करे छॾियो आहे। जी हा दोस्तो, बिल्कुलु असांजे काफ़ी यूट्यूब चैनल ते मां कमु करे रहियो आहियां। हर चैनल ते मुख़्तलिफ़ कमु आहे। तव्हांजो वॾी महिरबानी, तव्हां सब्सक्राइब कया ऐं तव्हां घुरो था कराची वारो असद कुरैशी जो एड्रेस। हक़ीक़त पुछो, असद कुरैशी जो कराची वारो एड्रेस मूंखे मालूम नाहे। जे मूंखे मालूम थियो त मां तव्हां सां ॿी वीडियो में ज़रूरु शेयर कंदुसि या तव्हांखे पर्सनल ते ॾेई छॾींदुसि। तव्हांखे वॾी ख़्वाहिश आहे असद कुरैशी सां मिलण जी, त तव्हां लिखियो आहे, तव्हांजा वॾा प्रस्तार आहियो। वॾियूं महिरबानियूं, थी सघे थो वीडियो असद कुरैशी वटि पुॼी वेंदी ऐं असगर थी साहब थी सघे थो उहो बि तव्हांजो कमेंट ॿुधी वठे। छाजे करे हीअ असांजो चैनल सभिनी वटि सब्सक्राइब थियल आहे। ऐं अॻिते कमेंट ॾिसूं था, राशिद जेको आहे सेठाणी कमेंट कयो आहे, ज़हर ज़िंदगी में जेको अब्बास जो किरदारु कयो हो उहो आहे दुलाब में या न? जी हाँ दोस्तो, उहो आहे। उन खे मां शूटिंग में ॾिठो आहे जंहिं अब्बास जो किरदारु अदा कयो ज़हर ज़िंदगी में, उहो यकीनन आहे। तव्हां दिलजाए कयो। ऐं ॿियो वरी काफ़ी वली मोहम्मद सोमरे कमेंट कयो आहे, अस्सलाम वालेकुम। वली मोहम्मद मटियारी खां उन कमेंट कयो आहे, वालेकुम सलाम। ऐं इहे दोस्तनि जा कमेंट आहिनि जेका मां शामिलु कंदो थो वञा। ऐं असगर थेबे साहब लिखियो आहे, ग़लति कमेंट जाहिल बग़ैर ऐं बेवकूफ़ ॼट कंदा आहिनि। इहो कल्ह कमेंट बि मूं शामिलु कयो, महिरबानी असगर थेबो साहब, वॾियूं महिरबानियूं। ऐं दोस्तो इहे हुया कमेंट जेका मां कल्ह वारा मां अॼु तव्हां सां शेयर करे छॾिया। यकीनन तव्हांजा जवाब तव्हांखे मिली विया हूंदा ऐं जेका हाणे कमेंट तव्हां कंदो सुभाणे वारी वीडियो में उहे मिलंदा तव्हांखे जवाब। जेका बि तव्हांजे खे ॻाल्हि ज़हन में घुमे थी उहा कमेंट में ज़रूरु लिखो। इंशाअल्लाह उनजो जवाबु मां ॾींदुसि, सभिनी खे ॾींदुसि। ऐं ईअं न सो मां उहो यूट्यूबर न आहियां जो मां पंहिंजे सब्सक्राइबरनि खे इग्नोर कयां। उहे ॿिया यूट्यूबर हूंदा आहिनि पंहिंजे सब्सक्राइबरनि खे जवाबु न ॾींदा। उहे जेको आहे न हिकु एटीट्यूड रखंदा आहिनि। असां में एटीट्यूड न आहे भाउ। असां छाजे करे हेठों आस्ते आस्ते अलाह शुक्र आहे हिते आया आहियूं। हिते पुॼाइण वारा बि तव्हां आहियो। तव्हांजो वॾियूं महिरबानियूं। ऐं असां तव्हांखे अगरि अहमियत न ॾींदासीं त ॿियो कंहिंखे ॾींदासीं। तव्हां सुठा कमेंट कंदा कयो। जेका बि तव्हांजो सुवाल जवाबु हूंदो मां अॻी वीडियो में वरी उहो ॾेई छॾींदुसि जवाबु। ऐं यकीनन मुंहिंजी बिजली मथां लाइट बि हली वई आहे, हाणे पघर स्टार्ट थी विया आहिनि। ऐं हीअ तव्हां ॾिसी रहिया हूंदव तव्हांजे वीडियो दोस्तो हेसी ताईं ॾिठो आहे। तव्हांजो वॾियूं महिरबानियूं। उमेदु आहे वीडियो तव्हांखे सुठो लॻो हूंदो। महिरबानी करे चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो, लाइक करे छॾियो शाहिद खुशबू विलाग खे। पोइ बि 5 ग्रुपनि ताईं सेंड कयो, फेसबुक ते सेंड कयो। वीडियो खे बि अगरि डाउनलोड करे सेंड करे सघो था फेसबुक ID पंहिंजी ते, तव्हांजी वॾी महिरबानी थींदी। ऐं जेतिरो थी सघे असांजी हौसला अफ़ज़ाई कयो। इहा तव्हांजो लाइक मिलंदो आहे या कमेंट मिलंदा आहिनि, असांजी इहो हौसला अफ़ज़ाई थींदी आहे। इन में असांखे को पैसा न आहिनि मिलंदा, बसि हौसला अफ़ज़ाई लाइ चवंदा आहियूं तव्हांखे। बाक़ी जेको अगरि पेमेंट वग़ैरह ईंदी आहे त यूट्यूब खां ईंदी आहे। उहो वरी जेको आहे कमेंट ऐं लाइक त न ईंदी आहे। माण्हू के सोचींदा आहिनि लाइक कंदासीं त इन खे इहे पैसा इन ॾे हलिया वेंदा, साड़ कंदा आहिनि। बाबा लाइक करण सां पैसा न आहिनि मिलंदा, कमेंट करण सां बि न आहिनि मिलंदा। इहा हौसला अफ़ज़ाई थींदी आहे असांजी। उहो पेमेंट यूट्यूब पंहिंजी तरफ़ां अलॻि ॾींदो आहे असांखे। ऐं मिलंदासीं दोस्तो नेक्स्ट वीडियो में। हाणे मूंखे ॾींदा इजाज़त। ऐं असांजे शाहिद खुशबू विलाग यूट्यूब चैनल खे दिलि में रखंदा ऐं असांजे जेको आहे शाहिद खुशबू खे दुआनि में यादि रखंदा ऐं ज़हन में यादि रखंदा। मिलंदासीं ॿी क़िस्त में। अल्लाह हाफ़िज़।